हेलो, हेलो, थां थोड़ी सी आवाज बढ़ाओ। भजन तो हितराम दादे गायो, मीठी राग रे मायने, म्हाने जोको चल गयो। हाँ। और हगळा रे यो भजन हेंदो है रे, एकर तो गावणो ही पड़े है के गाओ कदी बड़ा हितराम जी लावो तो को आवे नी थामे, पण थे गाओ के। हाँ। पण बा गायकी र बा मीठास है, बो प्रेम है, बा टेम। हमें बेटी टेम ही चेंज होगी। हाँ, नहीं होगी तो तोल जी कह दियो। पत्थर टूटा टाल से और ले गई पवन उड़ाय। अब के बिछड़िया ना मिला रे, बीरा म्हारा पड़गी दूर जाय। रही मन धागा प्रेम रा, अरे मत तोड़ो चिटकाय, टूट्या फेर संडे नहीं, बीरा म्हारा तू सतिया गांठ पड़ जा। अरे हंस हंस मीठा जग में बोलणो रे बीरा। अरे अठे रे किता दिन रेणो। अरे सबसे मीठो मीठो बोल भाईड़ा। अरे अठे रे किता दिन रेणो। सत्संग एक श्याम श्री भगवान के नाम सत्संग लाग री है। स्वरूपरा गांव, स्वर्गीय रूपाराम जी खाती जी का री पुण्यतिथि, नखत बना रा परम भक्त, केरलिया धाम स्वरूपरा। आज री साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा साउंड। रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी, सिंध गरुवाला। आज की लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा साउंड ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। और ढोलक बड़ी मीठी बजा रिया है शंकर भाई देशोसर निवासी। हुंकारा लगा रिया भैर जी देश नोगाला। और झींझा बजा रिया है मुकेश भाई सिंधु निवासी। गायक कलाकार तो भाई आज भगवान की कृपा है। ए तोल जी हिणियाला पधारियोड़ा है। बड़ा ही भगवान रा भक्त है, अच्छा ही सुरीला गावण आला। और अर्जुन राम जी, ए भी बड़ा सुरीला गावण आला। मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, क्योंकि दादे री कृपा है, सब माया है। और जितना भी भक्तगण, जितना भी रिश्तेदार बंधु आज इस सत्संग में पधारिया, सबां रो बहुत बहुत धन्यवाद है। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगासर, बीकानेर, धन्यवाद हो, अमर हो जा भैया। हरे हंस हंस मीठो बोलणो रे। हरे 18 किता दिन रेणो। हरे सब सर मीठो मीठो बोलणो रे। बीरा 18 किता दिन रेणो। अरे सबसे मीठो बोलणो रे। गुरु प्रताप शरणे, अरे केवे रे नानक गति, अरे आपरे जीवन लगणो। अरे मान नर मन मारा मोयला रे। अरे आखिर में पछतावेलो। अरे हंस हंस मीठो बोलणो, अरे बोले सतगुरु दीन दयाल की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। सत्संग गंगा की जय हो। गुरु विश्वकर्मा भगवान की जय हो। श्री विष्णु भगवान की जय हो। जय हो, जय हो, जय हो। हमें पांच भजन होया है।